ऐसन रिलाइव करब ए गोरिया चल जइबू दुनिया से। बुलेट राजा का गाना आइल बा भैया आज फिल्म से, जे कि भैया रंगदारी सॉन्ग बहुत बवाल होवता। काहे कि भैया एकदम लड़की के एकदम धमकी देले बाड़े बुलेट राजा। जे सिंगर बाड़ी सृष्टि भारती बाड़ी और लड़की कहतिया बतावा हमर चढ़ल जवानी पे काहे नज़र फेरा ताड़ा। जे हमर जवानी पर नज़र फेरले बा वो चल गए बा दुनिया से। तो उहे बुलेट राजा कहले बाड़े कि बतावा ऐसन हम रेलब कि चल जीबो दुनिया से। मतलब कि भैया डायरेक्ट एकदम धमकी देले बाड़े। और लड़की कहले बाड़े कि बतावा हमर जे खानदान है बहुत ख़राब खानदान है, और जे खानदान तो ख़राब है एकदम लाठी एकदम तुरंत उठ जाला एकदम। तो वही बुलेट राजा कहले बाड़े एक पीस तो बाड़ू ही, अब बतावा तू ऐसे बोला ताड़ू, ऐसे काम उम ना चली। कितनो रंगदार हो कोई कोनो बात नहीं के, पर हाँ ज़्यादा कुछ बोलबू तो एकदम रेल देव चल जेबू दुनिया से। मतलब कि भैया वही जे डायलॉगवा वायरल होल बा वही एकदम डायलॉगवा बा। और हम बतावत हई शैलेश राज यादव गनवा के लिखले बाड़े और म्यूजिक दिले बाड़े आर्यन शर्मा। और भैया बहुत अच्छा गाना आज फिल्म से आयल बा एकदम। हम बात करत है वीडियो के, तो वीडियो उतना खास ना है, खाली लाइटिंग के जो लाइट बा पीछे के एकदम बैकग्राउंड में एकदम वो अच्छा बा, तो वीडियो भी अच्छा लगा था। काहे कि भैया लाइटिंग के एकदम पूरा अच्छा सा डिजाइन बा, तो एकदम बहुत अच्छा लगा था। काहे कि आज के डेट में अब लाइटिंग के ऊपर खेले बा इतना बैकग्राउंड, मतलब कि अब सिंगर उंगर अब एक ही जगह एकदम लाइट वाइट एकदम सेट करके और वहीं से एकदम सब कुछ हो जाता, शूटिंग फूटिंग। मतलब लाइटिंग में तो खर्चा हुआ था भैया, ऐसा ना कि ऐसे मुँह उठा के तुरंत बन जावे गाना फिल्म। तो लाइक सब्सक्राइब जरूर कर रही भैया।